कि आप मन का चाहत हव कि समाज के खान पान रहन सहन में सुधार होना चाहिए कि नहीं होना चाहिए? होना चाहिए। होना चाहिए। समाज में एकता संगठन होना चाहिए, समाज उन्नति विकास की ओर आगे बढ़ना चाहिए। लेकिन सबसे बड़े बात ये है कि होही कैसे? पूर्व में भी हमर सियान पुरखा मन प्रयास करिन, हमू मन करत हन, आने वाले पीढ़ी भी प्रयास करही, लेकिन अतेक प्रयास करे के बाद भी इसे का कारण है कि जो भी चाहत हन वो हो नहीं पात हे? ओकर सबसे बड़े कारण ये है कि हम सब ला एक बात समझना पड़ही कि का हमन गुरु घासीदास बाबा जी से ज्यादा ज्ञानी हवन? गुरु से ज्यादा ज्ञानी हवन का? नहीं। नहीं हन और ना हो सकन। जब गुरु से ज्यादा ज्ञानी नहीं हन, तो गुरु बाबा जो बात बताए हे, वही ला मानबो और वही में चलबो, तब हमर कल्याण हो सकथे। और अपन मति अनुसार चलबो तो फिर समाज आगे नहीं बढ़ सके, काबर कि गुरु से ज्यादा ज्ञानी हमन नहीं हन। गुरु घासीदास बाबा जी के द्वारा पूरे विश्व जगत के कल्याण के लिए अनेकों संदेश और उपदेश समाज ला बताए हैं, लेकिन मुख्य रूप से ऐसन तीन सूत्र, तीन सिद्धांत और तीन मूल मंत्र समाज ला बताए हैं। यदि वो तीनों बात ला हमन समझ लन, अपन जीवन में आत्मसात कर लन, तो कल से ही हमर जीवन में परिवर्तन आही और हम घर परिवार में जितना भी दुख कलेश है, कोई प्रकार के समस्या है, वो सब भी बहुत जल्द दूर किए जा सकथे। तो वो तीन सूत्र है, पहला सूत्र है खानी, दूसरा है बानी और तीसरा है सियानी। खानी, बानी और सियानी, ये वो तीन मूल मंत्र हैं, चाहे वो सतनामी समाज होवय या कोनो समाज होवय। जे समाज खानी, बानी, सियानी के मतलब समझ करके चलथे, वो समाज आगे बढ़थे, और जे नहीं समझे, ओला और समय लग सकथे। खानी के अर्थ ये है, गुरु बाबा कहना है, जैसना खाबो अन्न, वैसने रही हमर मन। गुरु बाबा कहना है कि जे जैसन भोजन ग्रहण करथे, वैसने ओकर मन में विचार आथे। कोई गलत भोजन करने वाला है तो कोई सादा भोजन करैया है। गलत भोजन के मतलब होथे किसी प्रकार से जीव हिंसा कर मांस के सेवन करना। यदि कोई व्यक्ति किसी प्रकार की जीव हिंसा करके मांस के सेवन करथे, तो निश्चित रूप से ओकर मन में गलत विचार आथे, गलत विचार से गलत कार्य होथे, गलत कार्य से लड़ाई झगड़ा, आपसी विवाद होथे, जेकर कारण से फिर कोई प्रकार के कार्य हो नहीं पावे और ओमा सफलता नहीं मिल पावे। एकर सेती गुरु बाबा कहना है कि सबले पहली खानी बदलो, खानी बदलही तो मन बदलही, मन बदलही तो विचार बदलही, और हम सबके एक विचार हो जाए तो मिलजुल करके काम करबो, हर कार्य भी सफल होही और समाज भी उन्नति विकास की ओर आगे बढ़त चले जाही। आज हमन अपन आप ला सतनामी समाज के नाम से जानथन, लेकिन सतनामी हमर नाम कैसे पड़िस, सतनामी के पहचान का है, एला भी हमन सही तरीके से जानन नहीं। जब तक अपन आप ला नहीं जानबो, तो अपन धर्म करम ला भी सही तरीके से जान नहीं सकन। तो अपन आप ला जानो कि आप कौन हो। जब ये भारत देश में कोई जाति व्यवस्था नहीं रहिस, ओ समय सिर्फ मानव समाज रहिस। तो जो व्यक्ति जैसन कर्म करिस, वैसने ओकर नाम पड़त चले गिस। कोई लोहा काम करिस, लोहा काम करे वाला का कहे जाथे? लोहा काम करिस तो लोहार बन गे, मिट्टी काम करिस तो कुम्हार बन गे, तेल के काम करिस तो तेली बन गे। लेकिन आप मन विचार करके देखव कि हमर सतनामी समाज के सियान पुरखा मन ऐसन का काम करिन होही, जेकर से हमर नाम सतनामी पड़िस। हमर सियान मन ला देख के लोग सतनामी कहना शुरू करिन, तो ऐसन का काम करत रहे वो? आप ला जान करके बड़ा गर्व होही कि सतनामी के पहचान ये है। आप ला जान करके बड़ा गर्व होना चाहिए कि सतनामी के पहचान का होथे। सतनामी के पहचान ये है, जेकर खान पान सादा, बोली भाखा सादा, रहन सहन सादा, पूजा पाठ सादा, ये धर्म के प्रतीक चिन्ह सेतखाम सादा, वो धर्म के ध्वजा झंडा सादा, अखंड सतनाम के मार्ग में चलैया, अखंड सत्य भक्ति करैया, वही सतनामी के नाम से जाने जाथे, वही सतनामी कहे जाथे। ये कतेक बड़े गर्व की बात है कि हमर सियान मन के त्याग तपस्या से ऐसन सतनामी नाम हमला मिले हे। यदि आप चाहत हो कि आपके आने वाला पीढ़ी, ये छोटे छोटे बाल बच्चा मन अपन आप ला गर्व से सतनामी कह सके, तो जैसन आपके नाम है सतनामी, वैसन अपन करम ला घलो बनावो, तब जा करके नाम युगों युगों तक आगे बढ़ते रही। अन्यथा हमर धर्म करम बदल गए तो वैसने नाम भी पड़ सकथे। दूसरा सूत्र है बानी। बानी के मतलब होथे जुबान। गुरु बाबा कहना है कि जैसना पीबो पानी, वैसने रही हमर वाणी। गुरु बाबा कहना है कि जे जैसन पानी पीथे, तैसने ओकर वाणी होथे। कोई गलत पानी पीने वाला है तो ओकर जुबान गलत है, कोई अच्छा पानी पीने वाला है तो ओकर जुबान में मधुरता और प्रेम देखे ल मिलथे। गलत पानी के मतलब होथे किसी प्रकार से नशा पान करना। नशा के मतलब दारू, गांजा, बीड़ी, सिगरेट, गुटखा, तंबाकू, गुड़ाखू के सेवन करना। यदि कोई व्यक्ति किसी प्रकार के नशा करत होही, तो नशा के रंग ओकर जुबान में भी देखे ल मिलथे। उदाहरण के लिए, कोई शराब पीने वाला है तो शराब ग्रहण करे के बाद मदमस्त हो जाथे, अपन होश हवास खो बैठथे, अउ अइसन अइसन वाणी बोलना, अइसन बड़बड़ाना शुरू करथे, जे सुनने वाले मन ला भी शर्मिंदगी होथे, ओकर तीर में भी कोनो जाना पसंद नहीं करय। यहाँ तक कि ओकर स्वयं के माता, स्त्री, परिवार और समाज घलो दूर हट जाए। अइसन गलत पानी पिए से कोई लाभ नहीं है, बल्कि नुकसान ही नुकसान है, क्षति ही क्षति है। आपके बाल बच्चा के क्षति है, आपके परिवार और समाज, देश के घलो क्षति है। अइसन पानी के पूर्णतः त्याग होना चाहिए, तब जाकर के आपके वाणी में मधुरता आही, एक दूसर से प्रेम व्यवहार करबो, तब जाकर के समाज में सुमता आही। जहाँ सुमता है वहाँ शक्ति है, जहाँ शक्ति है वहाँ एकता है, और जहाँ एकता है वहीं उन्नति है। समाज भी तरक्की के विकास की ओर आगे बढ़त चले जाही। बोले गुरु घासीदास बाबा की। तीसरा सूत्र है सियानी। सियानी के मतलब होथे सियान, मुखिया। कोई भी कार्य ला सफल बनाए बर एक सियान के जरूरत पड़थे। अगर एक सियान है तो हर काम सफल होथे, और चार झन सियान बन गए तो खींचतान, वाद विवाद के कारण कोई भी कार्य जो है सफल नहीं हो पावय। यही बात ला चिंतन करके गुरु बाबा जी मन सियानी के भेद समाज ला बतलाइस। जैसे हमर घर में एक पिता है, दो बेटा है, पिता के सियानी चलथे तो दोनों बेटा पिता के बात ला मान के चलथे, और जहाँ पिता के सियानी खतम हो जाथे, दोनों भाई में लड़ाई झगड़ा, आपसी विवाद हो जाता है। इसी प्रकार से हमर घर में माता और पिता है तो परिवार एकजुट रहिथे, बाल बच्चे सही मार्ग में जाथे, और जे घर में माता पिता नहीं है तो परिवार बिखर जाथे, बाल बच्चा गलत मार्ग की ओर चले जाथे। इसी प्रकार से गांव भी हमर एक घर के समान है, और एक गांव रूपी घर में रहइया आप जैसे जम्मो संत समाज भी एक परिवार के समान हन। तो यहू परिवार ला चलाए बर सियान के जरूरत पड़थे। जे गांव में सियानी व्यवस्था है तो वो गांव एकजुट रहिथे, बाल बच्चे सही मार्ग में चलथे, और जे गांव में सियानी व्यवस्था नहीं है तो वो गांव बिखर चुके हैं, बाल बच्चे गलत मार्ग की ओर जात हैं। आज छोटे छोटे युवा साथी, बाल बच्चे मन भी गलत मार्ग में, कुसंगति में पड़ के आज अपन जीवन ला बर्बादी की ओर लेके जात है। तो इस प्रकार के परिस्थिति ला देखते हुए गुरु बाबा जी मन चिंतन करिस और हर गांव गांव में एक सियान के नियुक्ति करिस, जेला हमन भंडारी और साटीदार के नाम से जानथन। हर गांव गांव में भंडारी साटीदार की नियुक्ति करके ओला जिम्मेदारी दिस, ताकि गांव के सामाजिक व्यवस्था ला मजबूती से चलाए जा सके, समाज में एकता लाए जा सके, समाज के खान पान, रहन सहन, समाज के जितने भी मरनी हरनी, छट्ठी छुआरी, शादी ब्याह, विभिन्न प्रकार के जो भी कार्य है, ओला भंडारी साटीदार के माध्यम से करने के आदेश जारी करिस। इस प्रकार से गुरु हा पूरे संत समाज के जितने भी भंडारी साटीदार ला बुला करके पूरा प्रशिक्षण दिस कि गांव के संचालन कैसे करना है। एकर बाद एक गांव में भंडारी साटीदार, एकर पश्चात अठगवां, अठगवां से पच्चीसगवां, पच्चीसगवां से तहसील, जिला, ब्लॉक और इस प्रकार से राज्य, राज्य है तो राजा, राजा है तो राजा गुरु, ओकर पश्चात राज महंत, जिला महंत, ब्लॉक महंत, सेक्टर महंत, अठगवां महंत, गांव गांव में भंडारी साटीदार, पंच प्रमुख सियान, अखिल भारतीय सतनाम सेना, युवा संगठन, यहाँ तक कि महिला संगठन, नारी सशक्तिकरण करके पूरा समाज ला, इसे बिखरे समाज ला मुट्ठी बंद करके संगठित करिस। अतना ताकत और शक्ति उत्पन्न करिस कि ब्रिटिश हुकूमत ला भी झुकाकर राजगद्दी हासिल करिन। आज हमर खानी बानी सियानी ओ समय बदलिस तो हमला राजगद्दी मिलिस। आज हमर खानी बानी सियानी बदल चुके हे, जेकर कारण से नाना प्रकार की समस्या आज घर घर में देखे ल मिलत हे। न स्वास्थ्य है, न शिक्षा है, न रोजगार है, न हक है, न अधिकार है, न रोटी कपड़ा मकान है। यहाँ तक कि हमर धर्म के प्रतीक चिन्ह भी कई जगह खंडित करे जात हे, अपमान करे जात हे। इस प्रकार के दशा और दिशा समाज में बने हुए है। तो समाज के दशा दिशा ला देखते हुए हमन विचार करेन कि फिर से वही 200-250 साल पहले जो चलत रहिस सतनाम राउटी, वही ला फिर से प्रारंभ किए जाए और हर गांव गांव में गुरु बाबा के वाणी विचार संदेश ला पुनः पहुंचाए जाए, ताकि समाज में फिर से जागृति आवे, समाज में एकता संगठन आवे और गुरु के साथ मिलकर के समाज के नेतृत्व करके समाज आगे बढ़ सके। यही विचार ला लेकर के फिर से सतनाम राउटी की शुरुआत, जो कि 27 जनवरी 2015 कुआं बोड़सरा धाम खुड़ियाडीह बिलासपुर जिला, जो कि गुरु बालक दास साहेब के कर्म स्थली है, वहां से सतनाम राउटी की शुरुआत किए गईस। और एक दिन में चार चार गांव के दौरा करते करते संपूर्ण छत्तीसगढ़ के कोना कोना, हर गांव गांव में गुरु के बाणी विचार संदेश ला पहुंचाए जात हे। इसी कड़ी में अभी आप ला जान करके जो है बड़ा खुशी हुई कि 2015 से लेकर के आज 2023 लग चुके हैं, अर्थात जो है 7 से 8 वर्षों से निरंतर सतनाम राउटी का आयोजन किए जात हे। इसी कड़ी में पूर्व में 2016 में भी सतनाम राउटी का आयोजन नवागढ़ के परिक्षेत्रों में आयोजित किए गए रहिस, जहां पर 110 गांव से ज्यादा गांव के दौरा किए गए रहिस। किसी कारणवश कुछ गांव छूट गए रहिस। एकर वजह से फिर से अभी पुनः ये सतनाम रॉयल्टी के शुभारंभ किए गए हैं, जो कि आज वर्तमान में 17 मार्च से लेकर के 12 अप्रैल तक के लिए निरंतर जो है लगभग 70 गांव के दौरा के कार्यक्रम बने हुए हैं। आज भी हमर चार गांव के दौरा, उस तरह से आज आप मन के दूसरा गांव के रूप में आप मन के ग्राम ये खैरा में भी हमन पहुंचे हैं। बोले परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय।